कालभैरवाष्टकं देवराज्यसेव्यमानपापणाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दतिं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाद्वितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्धधायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षुशूल अक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपासदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवविप्रयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणिं मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्करं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुदर्शनायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयज्ञकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्शनासनं करालदं प्रमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासपिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दुष्टपात नष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकं धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधिकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पितिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम्।